गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। श्रद्धावान उपासक उपासिकापिं, थौं थन झीपिं सकलें ध्यानकुटी विहारय् कठिन चीवर दान बी धकाः मतिइ तयाः थन मुनाच्वनापिं खः। अय्‌जूगुलिं झीगु ज्याझ्वः अनुसारं न्ह्यागु हे कार्यक्रम याःसां तबि नं दकलय् न्हापांक शील कायेगु जुइ, अनं बुद्ध पुजा यायेगु जुइ। अय्‌जुयाः ताहाकय् यानाः नवानाच्वनेगु जि उपयुक्त मताया। आः भगवान बुद्धया प्रतिमाया न्ह्यःने गुगु झीसं अर्पण यानातयागु पुष्प, धूप, नैवेद्य, फलफूल आदि खः। उकियात झीसं वचनद्वारा नं अर्पण यायेमाःगु दु। बुद्धया उपदेश अनुसार न्ह्यागु ज्या याःसां तबि नं शरीर, वचन व मन स्वंगू अंग परिपूर्ण जुइक पुण्यकर्म यायेगु भगवान बुद्धं उपदेश बिया बिज्याःगु दु। उकिं वसपोलयागु उपदेश अनुसारं न्हाचः झीसं थःथःगु श्रद्धा अनुसारं बुद्धया गुंगू गुण, धर्मया खुगू गुण, संघया गुंगू गुण स्मरण यासें ल्हातं ल्हातय् बुद्ध पुजाया सामानत न्ह्याकाः थन बुद्ध प्रतिमाया न्ह्यःने तयातये धुन। अय्‌जुयाः गाथाद्वारा वसपोलयात अर्पण यायेमाःगु कारणं यानाः जिं छत्वाः छत्वाः धयाः हे जिं गथे गथे धायेगु खः, ल्हाः निपाः सकसिनं बिन्ति यानाः बिज्याहुँ खला। यक्वसिनं मस्याच्वने यः, बुद्ध पुजा याइगु बखतय् ल्हाः गन ला, उखेला थुखेला जुयाच्वने यः। अय्‌जूगुलिं विशेष यानाः ल्हाः निपाः ठ्याक्क थथे छाति बिचय् लाक तयाः यायेगु झीसं छगू चलन याना तयेमाः। अधिवासेतु नो भन्ते। पानीयं उपनामितं। अनुकम्पं उपादाय। अधिवासेतु नो भन्ते। खज्जकं उपनामितं। अनुकम्पं उपादाय। पतिगण्हातु उत्तमं। अधिवासेतु नो भन्ते। फलानि उपनामितं। अनुकम्पं उपादाय। पतिगण्हातु उत्तमं। वन्नगन्धगुणोपेतं। एतं कुसुमसंतति। वन्दामि चैतियं सब्बं। वन्दामि चैतियं सब्बं। सब्बट्ठानेसु पतिट्ठितं। सब्बट्ठानेसु पतिट्ठितं। शारीरिकधातु महाबोधि। शारीरिकधातु महाबोधि। बुद्धरूपं सकलं सदा। बुद्धरूपं सकलं सदा। कायेन वाचा चित्तेन। कायेन वाचा चित्तेन। पमादेन मया कतं। पमादेन मया कतं। अच्चयं खमा मे भन्ते। अच्चयं खमा मे भन्ते। भूरि पञ्ञो तथागतं। भूरि पञ्ञो तथागतं। इमाय बुद्धपूजाय। इमाय बुद्धपूजाय। कताय शुद्धचेतसा। कताय शुद्धचेतसा। चिरं तिट्ठतु सद्धम्मो। चिरं तिट्ठतु सद्धम्मो। लोको होतु सुखी सदा। लोको होतु सुखी सदा। इमाय बुद्धपूजाय। इमाय बुद्धपूजाय। यं पुञ्ञं पसुतं मया। यं पुञ्ञं पसुतं मया। सब्बन्तं अनुमोदित्वा। सब्बन्तं अनुमोदित्वा। सब्बेपि तुट्ठमानसा। सब्बेपि तुट्ठमानसा। पूरेत्वा दानसीलादि। पूरेत्वा दानसीलादि। सब्बापि दसपारमी। सब्बापि दसपारमी। पत्वा यथेच्छितं बोधि। पत्वा यथेच्छितं बोधि। पुसन्तो अमतं पदं। पुसन्तो अमतं पदं। इमाय धम्मानुधम्मं पटिपत्तिया। इमाय धम्मानुधम्मं पटिपत्तिया। बुद्धं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मं पटिपत्तिया। इमाय धम्मानुधम्मं पटिपत्तिया। धम्मं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मं पटिपत्तिया। इमाय धम्मानुधम्मं पटिपत्तिया। संघं पूजेमि। संघं पूजेमि। अद्धा इमाय पटिपत्तिया। अद्धा इमाय पटिपत्तिया। जाति जरा व्याधि मरणं मा। जाति जरा व्याधि मरणं परिमुच्चिस्सामि। परिमुच्चिस्सामि। इमिना पुञ्ञकम्मेन। इमिना पुञ्ञकम्मेन। मा मे बालसमागमो। मा मे बालसमागमो। सतं समागमो होतु। सतं समागमो होतु। याव निब्बानपत्तिया। याव निब्बानपत्तिया। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता सुखिता भवन्तु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता सुखिता भवन्तु। साधु, साधु। श्रद्धेय बोधिसेन मास्टर भन्तेयात यक्व यक्व कृतज्ञ ज्ञापन। अरहतो सम्मासम्बुद्धस्स। समन्ता चक्कवाळेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदम्। धम्मस्सवणकालो अयं भद्दन्ता। धम्मस्सवणकालो अयं भद्दन्ता। धम्मस्सवणकालो अयं भद्दन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। पवत्तं सब्बदानानं कठिनदानमनुत्तमम्। अग्गं सेट्ठञ्च पुञ्ञञ्च सब्बमेतेन लब्भतीति। नेपाःया संघ उपनायक, बनेपा बोधिचर्या विहारया विहार प्रमुख श्रद्धेय बोधिसेन मास्टर भन्तेयात जिगु दुनुगलंनिसें वन्दना दु। अथें तुं धुलिखेल पूर्वाराम विहारया विहार प्रमुख श्रद्धेय गुणभूषण मास्टर भन्तेयात नं जिगु वन्दना। अथें तुं अखिल नेपाल भिक्षु महासंघया उपाध्यक्ष मज्जिपाट पद्मसुगन्ध विहारया विहार प्रमुख श्रद्धेय सुमेध मास्टर भन्तेयात नं जिगु वन्दना। अथें तुं अखिल नेपाल भिक्षु महासंघया महासचिव लगायत अथें तुं अखिल नेपाल भिक्षु महासंघया उपाध्यक्ष आयुष्मान धर्ममूर्ति लगायत उपस्थित सम्पूर्ण आयुष्मान भन्तेपिन्त नं जिगु मैत्री कामना दु। थौं ध्यानकुटी विहारय् जुयाच्वंगु महान कठिन चीवर दानया दाता जुयादीपिं धर्मकीर्ति चम्पा पुचःया दुजःपिं सकल उपासक उपासिकापिं, अथें तुं ध्यानकुटी विहारया सकल दाता परिवारपिं, बोधिचर्या विहारया सकल उपासक उपासिकापिं, अथें तुं येँ नं चिं बिज्यानाच्वंपिं विशेषं अनागारिका गुरुमांपिं, श्रद्धालु उपासक उपासिकापिं, थौं ध्यानकुटी विहारय् गुगु ध्यानकुटी विहार संस्थापन यानाबिज्याःम्ह नेपाःया छैठौं संघनायक श्रद्धेय गुरुवर अश्वघोष महास्थविर भन्ते च्वनाबिज्याःगु, वसपोलं संस्थापना यानाबिज्याःगु गुगु ध्यानकुटी विहार, थुगु विहारय् जुयाच्वंगु महान कठिन चीवर दान बीगु पुण्य कार्यस सहभागी जुयादीपिं सकल उपासक उपासिकापिं, धर्मप्रेमी उपासक उपासिकापिं। थौंया कठिन चीवर दातापिनिगु आग्रह अनुसार कठिनानिशंस धर्मदेशना यायेगु पाः जितः बियादिल। व हे अनुसार थौं कठिन चीवरया विषयलय् कयाः समयया अनुसार छलपोल छिकपिन्त धर्मोपदेश यायेगु कुतः यानाच्वना। कठिन चीवर दानया विषयलय् झीसं खँ ल्हायेबलय् कठिन चीवर नाप नापं स्वापू दुगु मेगु छगू शब्द खः वर्षावास। जब उपसम्पन्न भन्तेपिं स्वला यंकं वर्षावास च्वनाः महापवारणं पवारण याये सिधये धुंकाः अनं लिपा कठिन चीवर मास अथवा कार्तिक महिनाया भित्रय् गुगु जुयाच्वंगु कठिन चीवर दान सम्बन्धी वर्षावास क्वचाये धुंकाः श्रद्धेय भिक्षु महासंघयात दान बीगु खः, उकियात झीसं कठिन चीवर धकाः धाइ। थ्व इतिहास कथं स्वयेबलय् वर्षावास च्वनेगु गुबलेंनिसें सुरुवात जुल धकाः धइगु झी उपासक उपासिकातय्सं स्यूगु हे खँ खः। अय्सां नं थन झायाच्वंपिं बनेपावासी न्यंनिसें झायादीपिं, विभिन्न थासं झायादीपिं उपासक उपासिकापिन्त नं थुकिया छोटकरीं जूसां नं परिचय बीगु मतिइ तयाच्वना। वर्षावास च्वनेगु तथागत सम्यक सम्बुद्धं बुद्ध इलय् हे, वसपोलयागु जीवमान इलय् हे सुरुवात यानाबिज्याःगु खः। सुरुं वसपोल तथागत सम्यक सम्बुद्ध बुद्धत्व प्राप्ति लिपा 20 वर्ष तक वसपोलं भिक्षुपिन्त नियम दय्का बिमज्याः। शासनय् विभिन्न व्यक्तिपिं शासनय् दुहां वःगु अवस्थाय् नियमयागु नं आवश्यक परे जुल। व हे नियम प्रज्ञापन याना बिज्याःगु झ्वलय् वसपोलं भिक्षुपिन्त स्वलायंकं वर्षावास च्वनेगु नियम नं वसपोलं दय्का बिज्यात। व हे अनुसार अनुजानामि भिक्खवे वस्सानि वस्सं उपगन्तुं धकाः धइगु बुद्ध वचन अनुसार उपसम्पन्नपिं भन्तेपिन्त वस्सान वर्षाया ऋतु इलय् स्वलायंकं थःगु विहारय् वर्षावास च्वनेमाः धकाः नियम दय्का बिज्याःगु अनुसारं भन्तेपिं नं उपसम्पन्न भन्तेपिं इमस्मिं विहारे इमं ते मासं वस्सं उपेमि धकाः धइगु कथं झी च्वनाच्वनागु विहारय् स्वलायंकं वर्षावास च्वने धकाः धइगु अधिष्ठान याये धुंकाः व स्वला पूवने धुंकाः महापवारण लिपा दान बीगु थ्व कठिन चीवर दानयात हे खः झीसं महाकठिन चीवर दान धकाः धाइ। थ्व कठिन चीवर दान बीगु धकाः धइगु झीसं न्ह्यागु इलय् नं याये फइगु पति मखु। छाय् ले धकाः धाःसा वर्षय् छकः जक झीसं थ्व कठिन चीवर दान बी फइ। छगू विहारय् छकः जक हे जुइ, निकः जुइ मखु हं। गुपिं कि कठिन चीवर दाता जुयादीपिं दातापिसं कठिन चीवर दान बी धुंकाः हानं मेपिं दातापिं वयाः जिमिसं नं कठिन चीवर दान बी माल धकाः अनुरोध यात धाःसा अन चाहिँ व कठिन चीवर दान बीगु ज्या जूवनी मखु। छगू विहारय् छकः जक हे चाहिँ कठिन चीवर दान बीगु ज्या जूवनी। उकिं थुकियात काल दान धकाः नं धाइ। मेमेगु वस्तु धकाः धइगु चीवर आदि वस्तु भिक्षुपिन्त न्ह्यागु इलय् नं झीसं दान बी ज्यू, तर कठिन चीवर धकाः धइगु न्ह्यागु इलय् नं झीसं दान बी फइगु अवस्था मरु। व कठिन चीवर मास धकाः धइगु कठिन पुन्हि नं लिपा, गु पवालं नं लिपा चीवर मास धकाः धइगु दु। उबलय् भित्रय् जक चाहिँ थ्व याये फइगु कठिन चीवर दान जुयाः थुकियात काल दान धकाः नं धयातःगु दु। कठिन चीवरया विषयलय् झीसं खँ ल्हायेबलय् विभिन्न निगू स्वंगू विषयलय् कयाः झीसं खँ ल्हायेगु। कठिन चीवर अथवा कठिन दान यायेबलय् भन्तेपिन्त झीसं छु दान यायेगु ले? मेमेगु अवस्थाय् झीसं विभिन्न प्रकारयागु वस्तु झीसं दान बी ज्यू। कठिन चीवर दान बीगु अवस्थाय् भन्तेपिनिगु लागि स्वंगू प्रकारया चीवर दइ। अन्तर्वासक, उत्तरासंघ, संघाति धकाः स्वपु चीवर। बी स्वपु चीवर मध्ये छपु चीवर, चाहे अन्तर्वास जुइमा, चाहे उत्तरासंघ चीवर, संघाति चीवर, थुपिं स्वपु मध्ये छथाय् जक चाहिँ झीसं दान बीमाः, वस्तुया रूपय् कठिन चीवर दान बी। व थें तुं झीसं थ्व कठिन चीवर सुयात दान बीगु ले? आः छलपोल छिकपिन्सं मनय् तयेगु, फलानागु विहारय् फलानाम्ह भन्ते च्वन बियाच्वंगु दु। फलानाम्ह भन्तेयात जिं कठिन चीवर दान बी धकाः उकथं मतिइ तल धाःसा अन कठिन चीवर दान बीगु पूवनी मखु। कठिन दाता जुयादीपिं उपासक उपासिकापिन्सं मतिइ तयेमाः, थ्व कठिन चीवर दान बीगु भिक्षु महासंघयात, व्यक्तिगत कथं मखु। छलपोल छिकपिन्सं थौं धर्मकीर्ति चम्पा पुचःया दुजःपिं जक मखु, वय्कःपिं प्रमुख दातापिं चुलसा थीथी कथं विभिन्न थासं झायादीपिं उपासक उपासिकापिं नं थुगु कठिन चीवर पुण्य कार्यस सहभागी जुयाः पुण्य कार्य यानाच्वंपिं उपासक उपासिकापिन्सं बिचाः यायेमाः। श्रद्धेय फलानाम्ह भन्तेयात बियाच्वना धकाः धइगु मतिइ मतसे भिक्षु महासंघयात झीसं कठिन चीवर दान बियाच्वना धकाः धइगु कथं मतिइ तये फय्केमाः। अथें तुं झी मनय् श्रद्धा नं उति हे चाहिँ तयेमाः। थज्याःगु महान आनिशंसं युक्तगु कठिन चीवर दान बीबलय् झीके श्रद्धा मदय्कं झीसं याये फइ मखु। कठिन धकाः धइगु शब्द अनुसारं स्वल धाःसा नं किसिमिसि धाःगु, सेल्लाःगु, बल्लाःगु, उकियात सुनानं स्यंके फइ मखुगु, गुगु कठिन चीवर दान बीबलय् भिक्षु महासंघयात उकिं दइगु आनिशंस फल सुनानं स्यंके फइ मखु, पक्कागु जुयाः हे चाहिँ कठिन धकाः धयातःगु। उकिं थ्व कठिन चीवर दानयागु आनिशंस नं उतिकं दु। व थें तुं झीसं न्यनातयागु अनुसार यदि सुं छम्ह व्यक्तिं कठिन चीवर दान बियावल धाःसा, गुजाःगु उकिया आनिशंस फल प्राप्त जुइ धकाः धइगु झीसं बौद्ध साहित्य त्रिपिटकया अन्तर्गत जुयाच्वंगु नागदे भन्तेयागु प्रकाशनं हे झीसं बिचाः याये फु। इतो तिञ्च महाकप्पे नाभि जानामि दुग्गतिं धकाः धइगु थ्व कठिन चीवर दान बीगु आनिशंस द्वारा थ्व संसारय् न्ह्याथाय् न्ह्यागु इलय् जन्म जूसां नं दुर्गतिइ छता जन्म काःवनी मखु। छाय् धकाः धाःसा थ्व कठिन चीवर धकाः धइगु तःधंगु महानगु दान खः। अष्ट महाकुशल धकाः धइगु दु। उकी दकलय् मध्ये न्हापांगु दान हे कठिन चीवर। नाप नापं तुं थौं झीसं कठिन चीवर दान यानाच्वनागु नाप नापं अष्ट परिष्कार दान नं झीसं यानाच्वना। थ्व अष्ट परिष्कार दान धकाः धइगु नं अष्ट महाकुशलय् अन्तर्गत जुयाच्वंगु मेगु छगू तःधंगु दान खः। उकिं थ्व कठिन चीवर दान बीगु आनिशंसया रूपय् थ्व संसारय् थुलि तक नं चाहिँ झीसं थुकिया फल प्राप्त याना काये फइ कि चाहे मनुष्य जुयाः जन्म जूसां नं, चक्रवर्ती जुयाः, व थें तुं उलि जक मखु, निर्वाण सम्पत्ति तक नं लाभ याना कायेगु अवस्था चूलाच्वनीगु आनिशंसं युक्तगु दान खः, कठिन चीवर दान धकाः धइगु पति। अले हानं थ्व कठिन चीवरया विषयलय् झीसं सीकेगु कुतलय् थ्व कठिन चीवर दान धकाः धइगु सुनां सुनां बी ज्यू ले धकाः धइगु। भगवान बुद्धं आज्ञा बियाबिज्याःगु अनुसारं देवतापिन्सं नं थ्व कठिन चीवर दान बी ज्यू। मनुष्यपिन्सं नं थ्व कठिन दान याये ज्यू। व थें तुं भिक्षु, भिक्षुणी, उपासक, उपासिकापिं, श्रामणेर, श्रामणेरीपिं, व थें तुं शिक्षा माता, थ्वपिं व्यक्तिपिन्सं नं कठिन चीवर दान याये ज्यू। धायेबलय् कठिन चीवर दान बीत झी सकसिनं चाहिँ याये ज्यूगु जुयाः थ्व कठिन चीवरया महत्व अलग हे दु। व थें तुं कठिन चीवरया विषयलय् झीसं मेगु खँ नं छता सीकेमाः। छलपोल छिकपिन्सं फलानागु विहारय् च्वनाच्वंम्ह भन्ते लागि धकाः मतिइ तइ मदिसे भिक्षु महासंघयात कठिन चीवर दान बी धकाः धइगु मनय् तयाः श्रद्धा ब्वलंकाः थुगु फलानागु विहारय् छपिं वर्षावास च्वना बिज्याहुँ धकाः व छपिन्सं अनुरोध याना बिज्याइगु खः। व अनुरोध छिकपिन्सं याःसां नं मयाःसां नं भिक्षुपिनिगु छगू नियम दु। दातापिनिगु अनुरोध मदुसां नं तबि उपसम्पन्न भन्तेपिं वर्षावास च्वनेमाः। थ्व छगू नियम नं खः। बुद्ध प्रज्ञप्ति धकाः धाइगु। यदि सुं छम्ह उपसम्पन्न भन्ते थः च्वनाच्वनागु विहारय् वर्षावास मच्वन धाःसा आपत्ति तक नं लाइगु अवस्था दु। उकिं बुद्ध नियमयात पालन यासें झी श्रद्धेय उपसम्पन्न भन्तेपिं स्वला यंकं वर्षावास च्वनाः वर्षावास पूवंके धुंकाः दान याइगु थ्व महान कठिन चीवर दानया सम्बन्धय् तःधंगु यक्व महानिशंस दु धकाः धइगु झी उपासक उपासिकापिन्सं स्यूगु हे खः। व थें तुं कठिन चीवर दान बीबलय् झीके मनय् दयेमाल। गुगु झीसं महानगु कठिन चीवर दान यानाच्वना, थुकियागु आनिशंस अतिकं हे दु धकाः धइगु कथंयागु झीसं मनय् तयाः दान बी फत धाःसा उकिया आनिशंस अज्जं दइ। व जक नं मखु, झीसं छुं नं छुं पुण्य कार्य सम्पन्न यायेगु अवस्थाय्, कठिन चीवर दान बीगु अवस्थाय् अथवा अष्टपरिष्कार दान बीगु अवस्थाय् जुइमा, मेमेगु कथंयागु दान प्रदान यायेगु अवस्थाय् हं झीसं सीकाः थुइकाः यायेगुलिइ व मसीक मथुइकाः यायेगुलिइ यक्वं पाः हं। उकिं झीसं भगवान बुद्धयागु छगू उदाहरण दु। भगवान बुद्ध वसपोलं सारिपुत्र भन्ते नापं हे फ्यतुनाः भोजन यानाच्वना बिज्याःगु इलय् मेमेपिं भन्तेपिं नं नापसं भोजन यानाच्वंगु इलय् भगवान बुद्धं थःगु पासय् च्वंगु भोजन छपय् गुलि चिनाः सारिपुत्र भन्तेयागु पात्रय् तयादिल। अले थ्व जूगु घटना स्वयाच्वंपिं भन्तेपिं भगवान बुद्धं छाय् जुइ सारिपुत्र भन्तेयागु पात्रय्, थःगु पात्रय् च्वंगु भोजन छपय् गुलि चिनाः तयाबिज्याःगु धकाः। अथे नापं तुं हानं सारिपुत्र भन्तें नं थःगु पात्रय् च्वंगु भोजन छपय् गुलि चिनाः भगवान बुद्धयागु पात्रय् तयाबिल। भगवान बुद्धं सारिपुत्र भन्तेयागु पात्रय् भोजन छपय् गुलि चिनाः तयाब्यू। व छगू प्रकारयागु अचम्मगु आश्चर्ययागु खँ खःसा सारिपुत्र भन्तें नं हानं भगवान बुद्धयागु पात्रय् नं थःगु पात्रय् च्वंगु छपय् भोजन गुलि चिनाः तयाब्यूबलय् झन आश्चर्यचकित जुयाः च्वनाच्वन। अले भोजन सिधये धुंकाः भगवान बुद्ध थःगु श्रावस्ती गन्धकुटी लिहां बिज्यात। जगद्धानी भन्तेपिं भिक्षुपिं मुनाः खँ जुयाच्वन। उ अवस्थाय् भगवान बुद्ध अन थ्यंकः बिज्यात। थुकी विषयलय् खँ ल्हानाच्वनागु ले धकाः न्यना बिज्याःबलय् थुकी विषयलय् खः, छपिसं सारिपुत्र भन्तेयागु पात्रय्, छपिनिगु पात्रय् च्वंगु भोजन छपय् गुलि चिनाः तयाबिज्याःगु, अथें तुं सारिपुत्र भन्तें नं छपिनिगु पात्रय् भोजन छपय् गुलि चिनाः तयाबिज्याःगु विषयलय् खः धकाः खँ कंगु अवस्थाय् भगवान बुद्धं प्रश्न न्यनादिल। अथे धइगु खःसा जिं छगू प्रश्न न्यने। जिं सारिपुत्र भन्तेयागु पात्रय् गुगु, जिगु पात्रय् च्वंगु भोजन छपय् जिं तयाबियागु खः, दान यानागु खः। उकियागु पुण्य अप्वः दइ ला कि वा सारिपुत्र भन्तें नं जिगु पात्रय् तयाब्यूगु भोजन छपय् उकियागु पुण्य अप्वः दइ धकाः भगवान बुद्धं न्यना बिज्याःगु अवस्थाय् भन्तेपिसं छु जवाफ बिल? सारिपुत्र भन्तें नं भगवान बुद्धयागु पात्रय् तयाबिज्याःगु पति व भोजनयागु आनिशंस अप्वः जुइ धकाः चाहिँ भन्तेपिसं जवाफ बियाबिज्यात। अले भगवान बुद्धं छु धयाबिज्यात? भिक्षुपिसं जवाफ ब्यूगु पति छगू नं पाय्छि मजू। अले भगवान बुद्धं धयाबिज्यात कि सारिपुत्र भन्तें नं गु तयाबिज्याःगु पति भोजन स्वयाः नं जिं सारिपुत्र भन्तेयागु पात्रय् तयागु भोजनयागु आनिशंस थनंलकय् अप्वः जुइ हं। छु कारणं यानाः ले धकाः धाःसा वसपोल तथागत सम्यक सम्बुद्ध। वसपोलं बुद्धत्व प्राप्त यानाकयाबिज्यायेगु लागि हि दान ब्यूगु प्रमाण स्वल धाःसा समुद्रय् च्वंगु लः स्वयाः नं अप्वः जुल जुइ हं। मिखा दान ब्यूगु प्रमाण स्वल धाःसा आकाशय् च्वंगु तारा स्वयाः नं चाहिँ अप्वः जुल जुइ हं। उलि तक चाहिँ दान बियाः 10 पारमिता, 10 उपपारमिता, 10 परमत्थ पारमिता, समतिंस पारमिता धकाः थुकथं पारमिता धर्म पुरय् यानाः बुद्धत्व प्राप्त यानाकयाबिज्याःपिं बुद्धपिसं दानया विषयलय् प्रशस्त रूपं बांलाक स्यूगु कारणं यानाः सारिपुत्र भन्ते व बुद्ध वसपोलं बियाबिज्याःगु दान विषयलय् सुइत अप्वः पुण्य लाइ ले धकाः धाःबलय् वसपोल भगवान बुद्धयात हे अप्वः पुण्य लाइ धकाः चाहिँ भगवान बुद्धं थन बिज्याःगु। आः थ्व घटना झीसं चाहिँ नि न्यनातयागु नं दु, सीकातयागु नं दु। छुं नं छुं झीसं पुण्य कार्य सम्पन्न यायेगु अवस्थाय् गुगु यानाच्वनागु ज्याखँया विषयलय् झीसं पूर्ण रूपं बोध जुयाः झीसं याये फत धाःसा उकिया आनिशंस अझं झीत अप्वः प्राप्त याना काये फइगु अवस्था जुइच्वनी। सीक सीक यायेगुपति व सीका फीका यायेगुपति व मसीका याये थें जक यायेगुलिं यक्वं पाः। आः थौं झीसं ध्यानकुटी विहारय् भिक्षु महासंघयात कठिन चीवर दान बीगु थ्व पुण्य कार्य सम्बन्धी छलपोल छिकपिनि थुकी विषयलय् बांलाक अवबोध नाप नापं तुं विश्वास व श्रद्धा अवश्य नं दयेमाः। श्रद्धा, विश्वास दत धाःसा तिनि हं झीसं याये थाकुगु ज्या नं झीसं अःपुक याये फइ हं। थ्व कठिन चीवर दान बीगु धकाः धइगु नं छगू प्रकारं स्वल धाःसा गम्भीरगु शब्द खः। गुगु कठिन धकाः धइगु शब्दय् दुथ्यानाच्वंगु पालि वचन अनुसारं गुगु घनगु वज्र थें जाःगु, सुनानं तछ्याये मफुगु, महामेरु पर्वत थें फसं संके फइ मखुगु भति महान पुण्यदायकगु थ्व कठिन चीवर दान खः। उकिया विषयलय् नं झीसं बांलाक सीकाः दान बी सय्‌केमाः। छुं नं छुं पुण्यकर्म भिंगु ज्याखँ यायेबलय् झीगु मनय् दयेमाः। अय् धकाः धइगु, यो शीलवा शीलवन्तेषु ददाति दानं धम्मेन लब्धं उपसन्नचित्तं तं वे दानं अभिसद्दहं कम्मफलं उदारं तं वे दानं विपुलतरं वदामि धकाः बुद्ध वचन अनुसारं झीसं पुण्यकर्म यायेबलय् धाःसा झी श्रद्धेय बोधिसेन मास्टर भन्ते नं दकलय् मध्ये न्हापां छलपोल छिकपिन्त पञ्चशील प्रदान यानाबिज्यात। भिंगु ज्याखँ यायेत दकलय् मध्ये न्हापांगु त्वाथः धकाः धइगु शील खः। शीलं यानाः झीगु चाहिँ व्यवहार, मनूतय्‌गु चरित्र बांलाइगु खःसा व शीलयात झीसं प्राथमिकता अवश्य नं बीमाः। उकिं शीलवान भिक्षुपिन्त, भन्तेपिन्त झीसं कठिन चीवर थें जाःगु महान पुण्य, महानिशंसं युक्तगु पुण्यकर्म झीसं यायेगु अवस्थाय् झी नं शीलय् प्रतिष्ठित जुइमाः। शीलय् प्रतिष्ठित जुयाः शीलय् च्वनाच्वंपिं व्यक्तिपिन्त व थें तुं धार्मिक कथं झीसं सम्पादन यानागु वस्तु अथवा सम्पत्ति छ्यलाः झीसं कठिन चीवर तयार यानाः थुकिं प्राप्त जुइगु आनिशंस कर्म व कर्मफलया विषयलय् विश्वास तयाः थज्याःगु पुण्य कार्य झीसं सम्पन्न यायेबलय् अवश्य नं थुकिया आनिशंस झीसं प्राप्त याना काये फइगु अवस्था झीत चूलाच्वनी। उकिं झी श्रद्धालु उपासक उपासिकापिं, थ्व कठिन चीवर दान बीगु धकाः धइगु पति अःपुक याये फुपति मखु। भन्तेपिन्सं नं यक्वं नियमत पूवंके माःगु दु। स्वलय्‌यंकं थः च्वनागु विहारय् च्वने जक ध्यानं मगाः। सप्ताहकरणीय कथं गु वर्षावासयात निरन्तरता बीगु कथं पूवंका बिज्याःपिं भन्तेपिन्त जक हे चाहिँ कठिन चीवरया चाहिँ भागीदार जूवनी धकाः धइगु नं झीसं सीके माःगु खःसा, कठिन दातापिन्सं नं भन्तेपिन्त वर्षावास च्वना बिज्यायेत निमन्त्रणा याःगु इलंनिसें कयाः कठिन चीवर दान बीगु ई तक गुलि मेहनत प्रयास यायेमाः धकाः धइगु कठिन दाता जुयादीपिं झी उपासक उपासिकापिन्सं अवश्य नं स्यूगु खँ खः। खय्‌त ला झी श्रद्धेय संघनायक भन्ते, नेपाःया छय्‌कं संघनायक भन्ते, श्रद्धेय अश्वघोष मास्टर भन्ते, वसपोल दिवंगत जुइ न्ह्यः हे झी धर्मकीर्ति चम्पु पुचःयापाखें वसपोल दुबलय् हे चाहिँ नि कठिन चीवर दान बी माल धकाः चाहिँ नि ग्वसाः ग्वयातःगु नं खः। तर वयां न्ह्यः मेपिं दातापिं कठिन चीवर दाता जुयादीगु कारणं यानाः वय्कःपिनिगु थ्व कठिन चीवर दान बीगु दाता चाहिँ नि 1 वर्ष लिपा लाःगु खः। तर अय्सां नं तबि झीसं थुजाःगु महानगु कठिन चीवर दान बीगु अवस्था झीत चूलात। थ्व छगू चाहिँ नि अहोभाग्य खः। झी जीवनय् विभिन्न कथंयागु ज्याखँ याना तयातःगु मध्ये थ्व महान कठिन चीवर दान बीगु धकाः धयागु झीगु जीवनय् सुखपूर्वकं जीवन हनेत, निरोगी सम्पत्ति प्राप्त याना कायेत अवश्य हेतु जूवनीगु थ्व पुण्य कर्म खः धकाः सकसिनं मतिइ तयादीमाः। थुगु अवस्थाय् समय ई अनुसारं थौंयागु कठिन चीवर दान बीगु विषयलय् कयाः छलपोल छिकपिन्त गु कनागु खः। अवश्य नं छलपोल छिकपिन्सं थ्व कठिन चीवर दानया विषयलय् भचा जक जूसां नं छुं ज्ञान दय्कल जुइ धकाः धइगु मतिइ यानाच्वना। आः थुगु अवस्थाय् मतिइ तयादिसँ, विशेषं चम्पा पुचः धर्मकीर्ति, चम्पा पुचःया दुजःपिं चम्पा, रिता, अष्टमाया, न्हुच्छिमाया, बसुमाया, दानमाया, रत्नदेवी, प्राणमाया, सानुमाया, झ्यापु, मिश्री, सूर्यमाया, महालक्ष्मी, चन्द्रमाया, झ्यापु लक्ष्मी, बद्री, नानी, सन्तु, पूर्णदेवी, दानमाया, सन्नानी, दानमाया, मैया, श्रीमाया, वसुन्धरा, मोहनदेवी, श्याम, पुलु, गणेशमाया, चैतमाया, नन्दमाया, केशरी, व थें तुं मेपिं उपासक उपासिकापिं नं निम्ह स्वम्ह दु। वय्कः चम्पा पुचःया दुजःपिं जक मखु, विशेषं थौंयागु थुगु पुण्य कर्मया प्रमुख दातापिंलय् अनुशासक रूपय् पुण्यवती अनागारिका, वय्कलं नं यक्व हे थुकित ग्वाहालि यानाबिज्यात। उलि जक मखु, ध्यानकुटी विहार, व थें तुं बोधिचर्या विहार, धर्मकीर्ति चम्पा पुचःया दुजःपिं सकल उपासक उपासिकापिन्सं थःगु श्रद्धाया कारणं यानाः थौं जुयाच्वंगु थुगु महान चीवर, कठिन चीवर दान बीगु पुण्य कार्य बांलाक झःझः धाय्क झीसं सम्पन्न याये दत। उकिं सकसिनं मतिइ तयादिसँ, झीसं यानागु थ्व पुण्यद्वारा झीगु जीवन सुथं लाक न्ह्याके यंके फयेमा, झीगु जीवनय् वइच्वनीगु विभिन्न प्रकारयागु भय विघ्न बाधा मवय्क यंक सुखपूर्वकं जीवन हने फुपिं जुइमा। व थें तुं श्रद्धेय संघनायक भन्ते लगायत छलपोल छिकपिनि परलोकय् वने धुंकूपिं थःथिति न्याति बन्धुपिन्त नं झीसं यानागु थ्व महान कठिन चीवर दानयागु आनिशंसद्वारा सकसिगुं परलोक जीवन सुगतिमय जुइमा। अन्तस जन्म जरा व्याधि मरणं अलग जुयाच्वंगु परम शान्तगु निर्वाण सम्पत्ति तक नं लाभ याना काये फयेमा धकाः साधुकार जुल। चीवरं भिक्खुसंघस्स देम कठिन अट्ठरितुं इमं कठिन चीवरं भिक्खुसंघस्स देम अट्ठरितुं पुञ्ञं सब्बे सत्ता सुखिता भवन्तु। वय्कः धर्मकीर्ति चम्पा पुचःयात यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। अथें तुं अनागारिका पञ्ञावती वसपोलं नं थ्व कठिन चीवर दान सम्बन्धी यक्व इमं सअट्ठ परिक्खारं भिक्खु संघस्स देम इमं सअट्ठ परिक्खारं भिक्खु संघस्स देम। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता सुखिता भवन्तु। साधुकार बियाबिज्याहुँ। अन, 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 अन। भगवान ब्यु जितः दर्शन ब्यु, म्वाः बी म्वाः छुं मेगु, म्वाः बी म्वाः छुं मेगु। वा फय् वःसां छु जूसां। सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातिनं होतु। सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु। भगवान ब्यु जितः दर्शन ब्यु, म्वाः बी म्वाः छुं मेगु, म्वाः बी म्वाः छुं मेगु। वा फय् वःसां छु जूसां जिगु लमपां छन्थय् वयेगु, वयेगु थुलिं बस भगवान छंगु ख्वाः जक हे खः स्वयेगु। वा फय् वःसां छु जूसां जिगु लमपां छन्थय् वयेगु, वयेगु थुलिं बस भगवान छंगु ख्वाः जक हे खः स्वयेगु। भगवान ब्यु जितः दर्शन ब्यु, म्वाः बी म्वाः छुं मेगु, म्वाः बी म्वाः छुं मेगु। छंगु ख्वाः जक स्वःसां हे नं क्लेश हुयाः जिं छ्वयेगु। म्वायेगु थुलिं बस पंगाःचिक न्हिन्हु जक हे खः वयेगु। देश हुयाः जिं छ्वइगु। म्वाये।